भगवान श्री राम ने जिसलै श्रीलंका पर चढ़ाई करनी ही ते इक राम सेतु पुल बनाया गेआ हा, बानर सेना पूरी लग्गी ही। ओह् जेह्ड़े बट्टें कन्नै पुल बनाया हा उसलै, ओह् अज्ज बी बट्टे पानी च तरदे न। केई बारी जिसलै यात्रा कोई निकलदी ऐ ते ओह् बट्टे लोकें दे ग्राएं ग्राएं च जंदे न, पानी दे बिच तरा दे होंदे न। ते ओह् राम सेतु दी पूरी जेह्ड़ी डिटेल ऐ, एह् अजय मन्हास होर दस्सा दे न, ते सुनो ओह् केह् आखा दे न। दोस्तो, एह् ऐ राम सेतु, जेह्ड़ा तुसें रामायण च दिक्खेआ होना कि हनुमान जी ने अपनी वानर सेना कन्नै मिलियै पुल बनाया हा। ते एह् ओह्दे थोह्ड़े जेह् दृश्य अस कोशिश करा दे आं कि थुआढ़े तक पजाचै। अगले बारी जिसलै इस जगह पर जागे ते तुसेंगी पूरा दसगे कि किस तरह किस तरह एह् बनाया हा ते एल्लै एह् धरती दे अंदर ऐ समाई गेदा। जेह्ड़ी में तुसेंगी जगह दस्सा दा, एह् पूरी जगह उ'ऐ ऐ। एह् जेह्ड़े तुस लोक दिक्खा दे ओ, एह् श्रीलंका दे न। इ'नें साढ़ी मदद कीती ऐ सानूं इत्थै राम सेतु पजाने तक। ते में इं'दा लोकें दा बी बड़ा धन्यवाद करना कि इ'नें सानूं साढ़े सनातन कन्नै जोड़ने च किन्नी साढ़ी मदद कीती ऐ। जय श्री राम।